Assalamu alaikum dear students, class 7th, subject Sindhi MT. Dear students, अॼु असां सबक नंबर 4 नात पढ़ंदासीं. So dear students, नात में असां सभ खां पहिरें इहो सिखंदासीं त नात चइबो छाखे आहे, नात ऐं हमद में फ़र्क़ु कहिड़ो आहे. त dear students, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त अहिड़ा सबक जिन में अलाह ताला जी वहदानियत, हेकिड़ाईअ, कुदरत ऐं उन जी ताक़त जो ज़िक्र कयल हुजे ऐं अलाह तबारक व तआला जो जी नेमतुनि ऐं रहमतुनि जी साराह कयल हुजे, अहिड़े सबक खे असां हमद चवंदा आहियूं. ऐं अहिड़ो सबक जंहिंमें असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी शान मुबारक जो ज़िक्र कयल हुजे ऐं साईं जन जी तारीफ़ या वाखाण बयानु कयल हुजे, त अहिड़े सबक खे असां नात चवंदा आहियूं. त डियर स्टूडेंट्स, तव्हां खां केर बि पुछे नात, हमद ऐं नात में कहिड़ो फ़र्क़ु आहे, तव्हां इहो ॿुधाईंदो त हमद में अलाह ताला जी वहदानियत, कुदरत ऐं ताक़त बयानु थियल हूंदी आहे ऐं अलाह ताला जी सिफ़तुनि जी साराह बयानु थियल हूंदी आहे. अहिड़े सबक खे असां हमद चवंदा आहियूं. ऐं जंहिं सबक में असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी तारीफ़ या वाखाण बयानु कयल हुजे, त अहिड़े सबक खे असां नात चवंदा आहियूं. त डियर स्टूडेंट्स, सबक नंबर 4 नात, जंहिंजो शाइर आहे हाजी अहमद मल्ला. त डियर स्टूडेंट्स, अचो त हिन सबक खे, हिन नात खे सुर ऐं लह सां पढ़ूं. डियर स्टूडेंट्स, हिन सबक में हाजी अहमद मल्ला चवे थो त सव शुक्र साहब हसंदा सरदार आयो मंजरब, हमद हादी हीअं जो हार आयो मंजरब, कुल नबी जंहिं नूर जूं ख़बरूं कंदा विया ख़ल्क़ सां, सो सचो सैयद करे सिंगार आयो मंजरब, मुहड़ मिड़नी मुरसलन महबूब मुशफ़क़, मेहरबान मीर मुरसल मुस्तफ़ा मुख़्तियार आयो मंझ अरब, मुंद मिड़ोई मींहं जी जंहिं दम वसे तंहिं वेल वस, लाए झुड़ फुड़ जा बजा झूंझार आयो मंझरब, थियो मुलाक़ाती सां मालिक मुस्तफ़ा मेराज रात, दम अंदर ओनू ॾिसी इसरार आयो मंझ अरब, आसियूं अहमद रखे आख़िर हलियो पासे अजीब, पीर पिंबणे मां करे पेनार आयो मंझ अरब. डियर स्टूडेंट्स, हीअ जेका नात आहे हाजी अहमद मल्ला जी लिखियलु आहे, जंहिं हिन नात में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हार सिंगार ऐं तयारु थियण खे बयानु कयो आहे, जेको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेराज जी राति तयारु थिया ऐं हार सिंगार करे पंहिंजे अल्लाह रबुल अर्श ॾांहुं मुलाक़ाती थियण जे लाइ रवाना थिया. उन लम्हे खे हाजी अहमद मल्ला हिननि लफ़्ज़नि सां बयानु कयो आहे, जेके मां तव्हांखे हिन नात में सिटूं पढ़ी ॿुधायूं. त डियर स्टूडेंट्स, अॼु जो असांजो लेक्चर हिते पूरो थिए थो पियो. ऐं अॼु जे लेक्चर मुताबिक़ तव्हांखे होमवर्क इहो आहे त बुक पेज नंबर 10 ते जेके हिन जूं सरगर्मियूं आहिनि उहे तव्हां हल कंदव ऐं उन मां सरगर्मी नंबर 2 ऐं सरगर्मी नंबर 3 हल करे असांखे व्हाट्सअप कंदा. ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त. अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, क्लास 7th. अल्लाह हाफ़िज़.